पश्चिमी बतास चल्यो अरबका खाडी, हौरा ठौर पानी आयो हुन लागि जाडी। गडगड थरथर अर्न लागि गयो सर्क, गोरु बाख्रा गोठै रैग्या हिउँ पडिग्यो खर्क। पहाडका उच्चा डाँडा सेतो हिउँ फुलिग्यो, औलका हरिया काँठा कुइडो लै झुलिग्यो। रोकी रोकी आउन लाग्यो उइ तड्कन्या पानी, बाहिर काहीँ निकल्नु छैन चटपटाइलो बानी। सिरक काम्ला ओढिकन घुटी मुटी पाडी, बस्या लै हियामी पस्दो मंसिर झाँदो जाडी। काममी निस्क्या हुन्या अद्धै बाट ताडी, स्कुल्या जाँचका बेला फसाइ हेल्यो लाडी। बालो गाउँ कष्टका सँग नहरको पानी, रात दिनलाई पन्यायो भनी यै सर्कले जानी। गौगडा धान रोप्या जसा भयाका छन् टन्न, सिमस्याडी मैना दिन रया क्या फलला अन्न। नाना तिना लुगलुगाना चिउँदो हल्लाइ काम्दा, बुढा बुढी सुक्या हात नाक कान छाम्दा। नहुन्या गरिबका घर थाङ्ना फाटा टाम्दा, दाउरा नाइ गुइठाका आगा आफ्नाइ घुँडा डाम्दा। जाडी भई बिरामी पन अब झन्ना बढी, दुखी हुन्ना नाना तिना बुढा झन्ना झडी। रुगा खोकी निमोनिया दमज्वरकी मार, ठण्डीकी शासन चली बढी अत्याचार। सबैले जतन अर्न्या अब आयो बेला, केइ हुँदैन भनिकन अर्नु होइन हेला। खानामा विचार अर्नु गर्मी बालो खाना, बाक्लो लुगा लगाइ हेल्नु यता उता झाना। तातो पानी खान्या अर्नु आदो हाली चिया, लसुनको मसला हाली तातो झोल पिया। गाजरको हलुवा खानु पालुङ्गाको साग, काली मिर्च पिसी हाल्नु हर्बल चिया भाग। शरीरलाई ताकत दिन्या निका थोक खानु, छकाल बासा विचार अरी छटी भित्र जानु। बुढापाका नान्तिनाको अरी हेल्नु प्यार, मौसमकी जितुली भन्या जन मान्या ब्यार, मौसमकी जितुली भन्या जन मान्या ब्यार। आदरणीय श्रोता मित्र, नमस्कार, नमस्कार रे नमस्कार। हुक्का चिलिम सुण्नैकिलाई रेडियो महाकाली एफएम कञ्चनपुर, नयाँ नेपाल एफएम दार्चुला र रेडियो मालिकार्जुन एफएम दार्चुला खोली बसेका गुदडो ओढेका आगो तापेका लाखौं देउडा प्रेमी श्रोता मित्रलाई स्वागत छ। आजका दिन बर्ती ठण्डी छ, हिउँद्या पानी आइग्यो, जाडो लाग्न लाइग्यो शीर्षकमी डोटी रत्न लोकबहादुर सिंह हतौकीजीले लेखी पठाएको रचना पढबर कार्यक्रमका दार च्वाइक्क पाडबर उगाड्या। दाराइसँग डाहन ठण्डा हावा लगै आइ हुनो हो। सुडा 8 भाषी कञ्चनपुर बठे लेखिराइथ्यो जयपृथ्वी नगरपालिका 11 माझेसेन बझाङका मित्र। बहुत बहुत धन्यवाद डोटी रत्न लोकबहादुर सिंह हतौकीजीलाई, भौतै निको जानकारीमूलक गीत लेखबर पठाइदिया हुनाले। हुन लगै इति बर्ती ठण्डी बेली, रातको तड्या पानी आज बिहानसम्म त सारा गडा खेत टम्म होइरैत्या हुन् त, इत्तिकै जत्तिकै पानी पड्यो तत्तिकै त खेतैकिलाई अथवा गौँकिलाई भौतै निको हो, तर जै बिचरानले नहरको पानीले पन्या हाल्थ्यो अथवा कसरी पाडबरलाई पन्या हाल्थ्यो बेलपोरु उनलाई थोक्का असजि भयो हुनो हो मालैतिर। बाँकी पहाडतिरका मित्रकिलाई त पानी पडेपिछ्या निकै भयो। दार्चुला बैतडी हिउँ पडिरैछ भन्ने कुरडी कान लगै हामीले सुण्या, तर अहिले थोक्काइ देर पैल्ली 10 मिनट पैल्ली मैन लगै डडेलधुरा फोन अर्थ्या, अरे फर फर हिउँ पडिरैछ, बडा आनन्दको माहौल छ। बाहिर मणि चडा चुडुङ्गी सब साम सुम छन्, केही की आवाज लगै आथिन, हिउँ फरफर पाडबर थोक्काइ सेतो सेतो बाटामुणो टन्न धेकिन लाग्यो भन्ने कुरडी कानी लगै सुण्थ्या। जज्या हम लगै पहाड हुन्थ्या हिउँ, रातभरि हिउँ पडन्थ्यो, सामसुम हुन्थ्यो, बिहानै उठैया पुरा हिउँले ढाकियाको मिलन्थ्यो, पैतामणि हिउँमणि खेलन्थ्या, डल्ला बनाउँथ्या, मन्दिर बनाउँथ्या, उत पिछ्यारी हिउँ लगै खान्थ्या लगै, अब एक अलग प्रकारकी रहड हुन्थी। नाना छैया ठुलो भएपिछ्यारी थोक्काइ जिम्मेवारी लगै हुन्छे, बर्ती अब मदेशैनीकी जाडी धेके पिछ्यारी त अब पहाडतिरका मित्र सायदै तै मदेश लगै को जालो भणी सोचन्ना अच्याल कि आजकी जाडी त झिक बर्ती भौतै कामन लाग्दै जाडी थी। एकै फेर बसाइ तक नान घामको झुल्को धेकिथ्यो, तर दै भोला अब वैज्ञानिकले भण्या अनुसारले त भोला घाम लागन्छ मंगलबारका दिन भन्थ्या, दै कि कसो हुन्छ। ऐल एकै फेर हम तमलाई गीत बटी सुणाइहाल्लाउ। कतिपय मित्रले लेखी पठाएका गीत रचना छन् कार्यक्रमका ठेगानामी कुरडी कान लगै हुनी रली, बाँकी मित्रका रचना लगै सुन्ला, जाडी त हुनै बला चे गीत लगै सुणाइहाल्लाउ हाँ। काट्या बाटो दर्कियाली काँकडी खोला झुनझुन्या बरसो लाग्यो। काट्या बाटो दर्कियाली काँकडी खोला झुनझुन्या बरसो लाग्यो। आउन्या हो कि फर्कियाली काँकडी खोला मर्यो मान्छे गयो जोवन। आदरणीय श्रोता मित्र आनन्द कृष्ण जोशीजीको भौतै निको गीत हमले तम्की लाइ पस्किराइथ्या, सायद निको माडिबर सुन्नाथ्या कसो भयो रे गीतलाई ऐल इत्तिकै बजाउनाउ कजि पालो मिलाइबर आजि बजाइहाल्ला। मित्रनका रचना छन् कार्यक्रमका ठेगानामी पठाइएका सबै मित्रका रचनालाई लगै पालो पालो कार्यक्रममी समेट्टुइ पड्यो। लेखिराइछ हमलाई एक कोसेली डोटी रत्न जयानन्द परमहंसजीले ओम आश्रम मजगाउँ कञ्चनपुर बठे। ठण्डीले थरथर दादा पानी लाग्यो भौत, मंसिरैमा इसी जाडी पुस कस्याँ रौँ त। पहाड हिउँ पड्यो भारी माल भौतै जाडी, परानीलाई सुक्क भइन धन्य कठै लाडी। मुइ गया गुदडा भित्र पुस माघकी लेखा, 2 महिना हुक्कालाई फुकी लगाइरनु सेका। खैर सिसमका दरुवा बल्या निका सुक्का, गीत पठाउन ब्यालो भ्यालै सुणिरौँलो हुक्का। 2 महिना गुदडी मुणी मुइ त भायौ गया, आइझौँलो बीचमा कत्यै दुखी जन भया, आइझौँलो बीचमै कत्यै दुखी जन भया। डोटीरत्न जयानन्द परमहंसजीले ओम आश्रम मजगाउँ बठे लेखिराइथ्यो आफ्नो कोसेली। बहुत बहुत धन्यवाद डोटीरत्न जयानन्द परमहंसजीलाई। हुन लगै जाडी भौतै भौतै जाडी छ। आज त आज दिनभरि लगै जाडी थी, बेली रात लगै जाडी थी। बेल रात बठे पड्याको पानी ऐलसम्म लगै पड्याको पड्याइ छ। कज्जे रोकिन्छ, कज्जे आउँछ, सम्झी सम्झी आउँछ, आजि सम्झी सम्झी रोकिन्छ। उच्चा रैगै डडेलधुरा, निच्चा गैरे डोटी, सञ्चालक दा नमस्कार छ मेरो कोटी कोटी। वीरेन्द्र भण्डारीजीले लेखिराइछ, डडेलधुरा पिलकोट 2 ढल्ला बकालका मित्र मलेसिया क्वालालम्पुर निआई A1 globe बठे लेख्या रैछ। दुध सबै दोहेर लैगै गाईको बाच्छो न्यारी, जन्मभूमि कठै बर क्याइ लाग्दी हो प्यारी। हरियाली चारैतिर मेरा जन्मभूमि, फर्की आउँला तसै ठौर चारै दिशा घुमी। क्याराम्डो तेल्याको लेग गुराउँसी फुल्याको, जाँ गयालै याद आउँछे रनबन डुल्याको। सोराइले हाडमासु सुक्यो परानी शेषरै, माया मानी क्या अर्नु हो बिराना देश है। नाउँमा तरै जन्म्या ठाउँको पराई देश डेरा, गरिबीले जन्मभूमि भाग लाग्यैन मेरा। मेरा गाउँकी सोराइ लाग्दी तल्ली बकाल मल्ली, मलाई लै बोलाउना हुन् कि रुखका पात हल्ली। काफल पाक्द्या मैना आउना मेरो भाग लै खाया, आमा तम विपना सम्झी मै डाको जन लाया। पण्नाले तिलक लायो जौ तिल घिउ हुमी, नाइ रैछु सपूत तेरो प्यारा जन्मभूमि। नेपालका राजा मर्या सती गइन रानी, बचपनैको दुखी मै त दुख सहन्या बानी। भदौकी गमरा छुटी फागुनकी होरी, गरिबीले छाडी आयौं प्यारा छोरा छोरी, गरिबीले छोडी आयौं प्यारा छोरा छोरी। वीरेन्द्र भण्डारीजीको रचना थियो। डडेलधुरा पिलकोट 2 ढल्ला बकालका मित्र मलेसिया क्वालालम्पुर निलाई A1 globe company बठे लेखिराइथ्यो। बहुत बहुत धन्यवाद वीरेन्द्र भण्डारीजीलाई, हुक्का चिलिमलाई सम्झिबर आफ्नो कोसेली पठाइदिया हुनाले। पहाडकी सोराइ छुट्टिया 17 साल भइग्या शीर्षकमी माधव अवस्थीजीले लेखी पठाएको रचना छ। बझाङ सुनकुडा चिरका मित्र रे अच्याल माल दैजी 3 पोलखरी कञ्चनपुरमी बस्या रैछन् रे कामको सिलसिलामी भारतको बेंगलुरु पुग्या रैछन् ने वैबठे हुक्का चिलिमलाई पहाडकी सौराइ लेखिराइछ। बास्पन बसन्ती न्याउला गापन बिरह, बझाङको मुटुमा मेरो एक बस्ती चिर हो। चिरको राजधानी पन सुन्दर सुनकुडा, नधेक्या 17 साल भइगे बालक भइ हुन् बुढा। कसो भइ हो जन्म्या थली रन वन धुरा, सम्झिँदा बचपनका कुरा मुटु लाग्दी छुरा। रहडले छाड्या होइन जन्मभूमि तोलाई, यै ठौर सक्दैन बसी झट्ट लैजा बोलाई। एकलागि विवशता तब अर्की दैव दशा, मेरा घुम्न्या डाँडा डोइला भया हुन्न कसा। कसा होलान् हिँड्न्या बाटा, कसा खेल्न्या थली, धेकन्चो सुइनामा कठै हुन्छे झलिमली। काँ रया खेलन्या खला, काँ जन्म्या थली रै, काँ रया सँगका साथी, कै ठौर कली रै। काँ रया भैँसीका खर्क, काँ भैँसी तारु रै, काँ गया गाउँल्या सोरा, काँ बैना पारु रै। काँ रया लेक र औल, काँ घाँसै भारी रै, काँ रया आमिला ओखड, काँ फुल्की बाडी रै। काँ गया किर्मडा काफल, काँ जामिर दानी रै, काँ रयो शीतल हावा, काँ ठण्ड पानी रै। काँ रया फागका मौरी, काँ चिउरी फूल रै, काँ रया करेला कदु, काँ काँक्डी झुल रै। काँ रयो सर्स्युंको साग, काँ कोदाली रोटी रै, काँ रया घङौरका दौरा, काँ सल्या खोटी रै। काँ रया भिमल मेल, काँ फूल प्याउली रै, काँ रया परेवा जोडी, काँ दुखी न्याउली रै। काँ रया पानीका नौला, काँ गोरु गुहार, काँ रयो पितर कुडी कलिला मुहार। काँ गयो पितर कुडी कलिला मुहारा। माधव अवस्थीजीले लेखिराइथ्यो, बझाङ सुनकुडा चिरका मित्र भारत बेंगलुरुबठे। भौत भौत धन्यवाद माधव अवस्थीजीलाई, हुक्का चिलिमलाई भौतै निको कोसेली पठाइदिया हुनाले। पहाडकी सोराई लेखिराइथ्यो, पहाड आब मित्रौ, पहाड जसो काँ छ, बडा फरकै प्रकार होइरैछ, न पछ्याणिनो होइरैछ, न जाणिनो होइरैछ। सब हमरा खेल्या खला लगै उसाइ छन्, हमरा हिट्या बाटा लगै उसाइ छन्, हमले, के भन्नान, पानी खान्या नोला लगै उसाइ छन्, थोक्काइ मात्रै हो, पानीको नोलाको पानी मन्नाइ घटिरैछ। बाँकी सब कुरडिकानी उसी छ, सप्पै ठाउँ उसोइ छ, थोक्काइ विकास पक्काइ होइरैछ, थोक्काइ नै भौतै विकास होइरैछ। बिजुली बत्ती अब लगभग लगभग सबै ठाउँ पुग्दाइ बटी गइन्। नपुग्या ठौर सोलार छन्, उइ पिछ्यारी बाँकी झिलमिली बत्ती सबैका घर छनैछ, रेडियो एफएम बजेका छन्, टिभी डिसका लगै सबै ठाउँमी सुविधा छनैछन्, खानेपानीको लगै सुविधा कतिब ठाउँमी संघ संस्था लगै लागेका छन्, देश सरकार लगै लागेकी छ, सकैयाँसम्म विकास हुनै लाछ। अब सबै एक्कै फेर त उज्जै उज्जै त काँइ हुन्छ, थोथोका थोथोका अद्दा विकास हुनै ब लाछ। तर संस्कृति परम्परा पहाड हो, माल हो, देशभरि हो, संसारैभरि बठे हटाउन हटाउनै जान लाछे, बिगड्डी बिगड्डी जान लाछे। हमले यही संस्कृति परम्परालाई बचाइसक्यो भने पिछ्यारी हमरो पहाड जसाको तसो छ। बाँकी मालैतिरका खबर पानी लगै सबै ठिकै छन्। एक्कै फेर पख हो पख टोयलेट बनाइ हाल्लाउ शीर्षकमी सुरेश चन्द्र ठकुरी सहयात्री भण्ब लेखिराइछ एक, गिरेगढा जेबलकट्या 5 बिसौना बैतडीका मित्र भारत बेंगलुरु जयनगर बठे। खुला दिशा मुक्त क्षेत्र घोषणा अद्दाकी, घर घरमा टोयलेट बनाऊ विकास गद्दाकी। रातै उठी बोतल समाई ठाडा गौल झान्ज्या, सरमलै माण्याहाला थोक्काइ रातनी उठन्ज्या। घर घरमा टोयलेट बनाऊ स्वच्छ परिवार, आउना पाउना खुसी हुन्ना तमरा तैद्वारा। सचेत होइजा गरिब जनता थोक्काइ त जाण्याहाल, चर्पी छाडी गौल झन्जा सरम त माण्याहाल। दस दस पढेका युवा कुरडी जाण्याहाल, बुढा पाका सबैसित यो कुरा भण्याहाल। खुला दिशा मुक्त अरी नौ जिल्ला सुपका, इज्जत राख्याल कठै पाउनाका रूपका। पुरानी आदत हटा शिक्षित भएर, डिग्री गरी कि काम लाग्यो स्कुल गएर। रोगबठेलै मुक्त हुन्या टोयलेट बनाया, यो मेरो सूचना सुणी सबैलाई जाणाया। समाज बिगडी झालो तोबी थिति गर्या, नन्दिना कसरी जान्ना बुढाइ तसो अर्या। गाविसका सेवा सुविधा क्याकीलाई रोक्द्या हो, घर घरमा चरपी नभ्या समस्या भोग्द्या हो। बाटामणि मनमर्जीले पेसाब नगद्द, भोलकी सुचिझा युवा तो कुरा नमाद्द। घरमा टोयलेट भया समस्या क्याइ भोग्द्या, गाविसहै पाउने सेवा सरकार लगै रोक्द्या। वृद्ध भत्ता काँहै आइलो टोयलेट नभया, कोनीको माणौल कठै तो कुरा नभया। इष्टमित्र रिस माण्या आयाका पाउनालै, बनाइहाल चर्पी घर छाड्दिय गौनलै। वातावरण फोहर हुन्या टोयलेट नभया, विकास कसेरी होलो शिक्षित नभया। नन्दिनालाई सम्झाइहाल तम लगै जाण्याहाल, क्याकीलाई गर्या हौ डिग्री सरम त माण्याहाल। पैल्ली त आफैलै जान्नु तत्तिका पढ्याको, शिक्षित होइगया युवा माण्याहाल भण्याको। मेरकु रडी गट्टी लाग्या रिस आइकी कसो, घर घरमा टोयलेट भया निकोइ हुन्थ्यो कसो, घर घरमा टोयलेट भया निकोइ हुन्थ्यो कसो। भौतै निकी कुरडी कानी लेखिराइथ्यो, पख हो पख टोयलेट बनाइहाल्लाउ शीर्षकमी लेखिराइथ्यो सुरेश चन्द्र ठकुरी सहयात्रीजीले, गिरेगढा जेबलकट्या 5 बिसौना बैतडीका मित्र जयनगर बेंगलुरु भारतबठे। बहुत बहुत धन्यवाद सुरेश चन्द्र ठकुरीजीलाई। भौतै निको कोसेली पठाइबर सहयोग गर्दिया हुनाले। घर घरमी चर्पी, गाउँ गाउँमी चर्पी भए पिछ्यारी एक त कि भन्नान, वातावरण लगै मनाइ निको हुने भयो, पानीका मूल लगै दूषित हुने भएनन्। उइहै पैल्ली पैल्ली अब तमले विचार अर्या हुना हो, पैल्ली पैल्ली कोइ गाउँ आउना है पैल्ली मलतिर गनाइ जान्थी त पै लागन्थ्यो, हँ ला अब गाउँ आउना छ भण्ण जसो लागन्थ्यो। अच्याल तसो सायदै कसै ठाउँमी लगाइ थिन, काहीँ तसो छ भने पिछ्यारी तैलाई सुधाद्या प्रयास तम हम सबैले अद्दु पड्डे कुरडी कानी हो। ऐल एक्कै फेर गीत बज्जु पस्यो त ये गीत पट्टि सुणाइहाल्ला भा। बाँच्नु भन्दा मर्नु राम्रो दुखारीका। आदरणीय श्रोता मित्र, कार्यक्रम हुक्का चिली मक्कासँग तम छौ, तम हमसँगै सुदूरपश्चिमका लाखौं देउडा प्रेमी श्रोता मित्र ऐल हुक्का चिलिम सुणी बसेका छन्। बाहिर जाडीकी इसी थरथर जाडी छ, पहाडतिर हिउँ पड्डा रै कुरडीकानी हामीले सुणराइछौँ मात्रै। अब कि कसो हो पहाडतिरकी कुरडीकानी, पहाडतिरका मान्स बर्ती जाणन्ना। मालैतिर भने पिछाडि ऐल एकै फेर बाहिर गर्थ्यौं त सर्कभरि तारा लागिरैछन्, सायद भोल घाम लागन्छ कि जसो मात्रै। हुन त प्रभात तैसँग कुइडो धेकेलो। मानबहादुर बिष्टजीको रचना छ ऐल मेरा अगाडि, बेंगलुरु भारतबठे लेखराइछ। जोजला 7 जोगबुढा डडेलधुराका मित्र लेखराइछ, दया लुथ्या मेरा काकी भित्री मन बठे भणन्त्या आबस खाइजा सबै किलाइ कठै। हमरा गेदा धेक्या बर खाइजा नाति भन्थ्या, भगवान रूप दया खानी सबैकी माणन्थ्या। सोच्या नाइथ्या इति झट्टै तम छाडला भणी, ऐल मन रुनोइ रैछ आँसु मात्रै झडी। रोलघोल अनारो बनाई टुहुरा गेदा बनाई, क्याइ बोलाइ है पापी दैव खन्दे भयै नमाई। 5 बठे 15 वर्षा गेदान एक्लै छाडी, क्याखी लैगेइ बापी काल घर अनारो पाडी। सदाइँलाई अनारो भयो तम्रो बस्या ठौर, तमु त वैकुण्ठ गया मुस्किल पाड्या और। इजा भणी रोइरन्ना गेदा नाना तिना, कोबु जालो कोसम जालो कठै तम्रा बिना। गोठ पाण खेत गडा अब को हो हेद्दे, मुले छोरा दुखी मान्छ अच्याल कोइ न टेद्दे। बीचबाटैमा छाड्या कठै काकाजीलाई पनि, बिन्ती छ सहन शक्ति मिलौ चोटमर्कामा भनी। घरबार रे खेत गडा गाजी बाजी सबै, कैका भर छाडी गया सोची थ्याकी गभै। मनभरि मुटुभरि दुखी बनाइ छाड्या, तम त गया वैकुण्ठमा याँ त विपद पाड्या। चेलाका ब्या गद्या सपना अधुरै छाडी ग्या, रोल घोल गाउँभरि आँसुमूल पाडी ग्या। मेरी जाका साथै थिया खेत गडा बन, तमले छाड्या रुल्ल टुल्ल मेरा इजा पन। आदाइ बाटा छाडी गया नाना भाइ बैना, आँसुले श्रद्धाञ्जली दिनौ कठै लाडिदैन। आत्मा शान्ति मिलौ तमलाई वैकुण्ठ उत्तिम, आशीर्वाद दिया भन्छु सम्झन्या जत्तिमा। मेटिन्या नै लेख्या होरो धेक्किन्या नै काल, फर्किन्या नै गया चोला छेक्किन्या नै हाल, फर्किन्या नै गया चोला छेक्किन्या नै हाल। मानबहादुर बिष्टजीले लेखराइथ्यो, बेंगलुरु भारतबठै, जोजला 7 जोगबुढा डडेलधुराका मित्र। बहुत बहुत धन्यवाद मानबहादुर बिष्टजीलाई। संसार इसी हो बिष्टजी, कज्या कैलाइ ब कैले ब भगवान कतिसम्मको मात्रै दानापानी दिया हुन्छ, भगवानै मात्र जाणन्छ। हामीले त एक सम्झना लागन्छे, माया लागन्छे, बहुतै सोराइ लगै लागन्छे, गहभरि आँसु बर रुन लगै मन लागन्छ, तर क्याद्दो हो, भगवानका रीति अनुसार चल्लुइ पड्डे हुन्छ। वीर सिंह साउदजीको रचना छ, शराब रैछ खराब शीर्षकमी लेखराइछ, बैतडी महाकाली 8 पुडेल खालीमाईका मित्र अच्याल दिल्लीमी रैछन् रे बसको ड्राइभर रैछन् लेखराइछ। शराब रैछ खराब, कसो खराब रैछ धै उनै बठे जान्नाउ। भयाको घरबार खड्यो, यै चेडीका लाग्दा, खुट्टाका चप्पल फाट्या, माइत भाग्दा भाग्दा। कोइ दिन आइन घरा मान्छ्या, एक छाक खानाकी, ब्या देथ्यौ जुवा धौला, लाज छ जानाकी। जनखाइ भन्थ्या माण्या नाइ, यो चेडी शराब, बुढी भागी पुयाइ होस, रैछ यो खराब। जनखाइ भन्या रिस आउँती, भन्थ्यौ आफै खानौ, आफै कमाइ आफै खानौ, कैथाइ माग्गाइ जानौ। घरबालीका जनखाइ भन्या उइगाली अरन्थ्यौ, शराबिन बोलाइ बरे भितर भरन्थ्यौ। गेदा मेदा सँग लैगई मुइ छाड्यो एकोलोइ, समाजको हेला भयौ कोइ मान्छे धेकलोइ। कन्ज्याइ सोच्चौ खुट्टा पडी उसै बोलाउ नजाउँ, अद्दै थ्यौ कसम आब शराब नाइ खाउँ। कमाइ बर सकिदिया शराबै खानामाइ, हुन्या काम केइ न अर्या जबानी छनामाइ। कर्जा गाडी खाया मुइले कमाइ अद्या दिन, आब आइथि होस मुलाइ भौतै होइग्यो ऋण। उइ बेला है लैजाइ भन्यो गाडी ल्यायौ ऋण, आब माग्या सबै ऋण नाइ पस्या सिन्दिन। मुइलाइ त दुख पड्या इसा कोइ आब जन अर्या, दारु पिन्या संगतमा कोइ आब जन पड्या, दारु पिन्या संगतमा कोइ आब जन पड्या। वीर सिंह साउदजीले सारी कहानी सुणाइराइथ्यो। शराब रैछ खराब शीर्षकमी बैतडी महाकाली 8 पुडेल खालीमाईका मित्र दिल्ली बठे लेखिराइथ्यो। बहुत बहुत धन्यवाद वीर सिंह साउदजीलाई। यो कुरडी सुणिबर बाँकी दारु पिन्या हुन् त दारु पिन्यावाला ऐल कहाँ सुण्न्या हुन्, कोइ बाटाइनतिर सिया हुन्ना, कोइ खाटैका ढेकना मणि सिया हुन्ना। उन त कहाँ मान्या हुन्, प्रभातै उठबर एकै फेर यो बर रेकर्ड अर्या भए उनलाई सुणाइदिया। सुणाए पिछाडि पै सायद थोक्काइ त होस फर्कन्छे कि कसो बरे। बाँकी आजि मित्रका रचनातिर लाग्दाउ, लक्ष्मण अधिकारीजीको रचना छ, कठै मेरी मैना शीर्षकमी लेखिराइछ, भीमदत्त नगरपालिका 7 हल्दुखाल कञ्चनपुर मालकको बसाइ रे अबुधाबी युएई खाडी बठ्याइ पहाड अधिकारी गाउँ मस्टा बझाङका मित्र कठै मेरी मैना शीर्षक राखबर पठाइराइछ आफ्नो कोसेली। पहाड घङ्गारो झिक्क, भाउरा झिक्क रैना, क्याक सोचा हाल समाचार, कठै मेरी मैना। तै मेरी मुटुकी धड्कन, तै जीवनको ऐना, उइ लाग्दो बाडुल्या घुटको, उइ धेक्तो छु सैना। निकी छैकी ताजी छैकी, कुशल मंगल छैकी, मेरी प्यारी मनक र्यानी, सम्झिद्दी होइ मैखी। म भन्या दिन रातै प्यारी, सम्झिद्दो छु तैखी, धेक्तो छु प्यारीकी मता, बस्याकी छै यैखी। बुढी आमा ताजा छन् कि, रोटो भात खान्छन् कि, हिटी बन्ट तल्ला मल्ला घरसम्म झान्छन् कि। मेरी प्यारी दुवै चेली खुडखुडानी छन् कि, स्कुल पन खुरु खुरु दिनदिनै झान्छन् कि। चेला पन काठमाडौँ होइ कैलै फोन हान्छन् कि, बज्यैकिलाई सोद्धा छन् कि, केही चिन्ता मान्छन् कि। सबैजना निका छन् कि, तल्ला मल्ला घर, क्याक सोच गाउँ घरम्मो, ताम्मो वरपर। जाडी होला अचेल झिक्कै, हुस्सु कुइडो लागि, तैंले छ सब जान्नु पड्न्या, विचार अर्‍याइ भागी। न्याना कपडा किनिदियै, चेली रे आमाकी, तँ पन निक्केरी झायै, जाडीम्मी कामकी। ओड्न्या रे ओछ्याउन्या सबकी बनायै बाकला, बुढी माइस आमातिर काइँ ठण्ड लागला। आमाकिलाई हर्दु नाकी पानी तताइदियै, चेलीतिर बट्याइ बट्याइ स्कुल पठाइदियै। कैलै कैलै तेल तताई हड घसिदिनु, बात मारी आमासँग साथै बसिदिनु। आमाको हेरविचार अर्‍याइ निको फुच्चो रायै, खानु पिनु निको ख्वायै, आफू निको खायै। एकुरै दौडादौड होला हुना किता मखी, उइ घरम्म उइ स्कुल सबै था छ मखी। जान्दा त जान्दो छु प्यारी क्या नहो तर, भर पन प्यारीकै लाग्दो तैनी लाग्दो कर। तेरै भर छाडी आया बुढी आमा पिर, परदेशी हुनाले हो कि ज्यादै मान्दो पिर। आमाकिलाई दिनरात आफू सुर्ता मान्दो झिक्क, बुढी माइस बोल्या पन जन मान्यै दिक्क। जसा आमा जसी मानी पाल्यै चेली जसी भयै, मन अशान्त हुन्या बेला कोख्या लानी गयै। मेरी प्यारी अर्धाङ्गिनी सदाइँ बाँचिरयै, सुख दुख काटी आमासँग सदाइँ हाँसिरयै। मैले खाली भन्नु मात्र आफुइ सबै जान्दी, आमा भन्दी आमातिर आमाइ जसी मान्दी। सेवा अद्दी सक्या जति जान्दा त जान्दो छु, तर पन कैलै कैलै सम्झौँ हे मान्दो छु। आमा बाको सेवा अन्नु हाम्रो ठुलो धर्म, ऐलसम्म आमा साथ हाम्रो ठुलो कर्म। आमाको साथ पाउन्या माइस ठुलै भाग्यमानी, सेवा अन्नु सक्या जति देवी तुल्य ठानी। मातृ सेवा धेरै ठुलो तीर्थ व्रत भन्दा, दुःख पीडा सब हराउन्या जन मान्यै धन्दा। परदेशी पड्याको हो रो परदेशै छ रनु, प्यारी आफुइ जान्या माइस झिक्क म क्या भनु। प्यारीसँग मनका कुडा चिली मनी अर्‍या, यी गीत लेख्दा ड्युटीनी म अकुल्याइले मर्‍या। दिनरात सम्झना आउँदी अकुल्याइले मर्दो, चिलिमका फेसबुक पेजमा गीत लेखेर भर्दो। 2-4 साल यसै काटुँ पछि फर्किआउँला, आफ्नै गाउँनी आफ्नै खेत जोती बन्ट खाउँला। हुक्का चिलिम सुनी बस्यै न्याइनी भेट्न आउँला, अकुल्याइ लाग्याका बेला न्याइनी डाको लाउँला। मायाजाल लगाउन आउँला चिलिमका थली, हुक्का चिलिम सुन्या जति सबकी भलाभली, हुक्का चिलिम सुन्या जति सबकी भलाभली। कठै मेरी मैना शीर्षक राखबर लक्ष्मण अधिकारीजीको रचना थ्यो। पहाड अधिकारी गाउँ मस्टा बझाङका मित्र अबुधाबी युएई खाडी बठे लेखिराइथ्यो। कि भन्नान अन्तर्राष्ट्रिय स्तरमी कबड्डी प्रतियोगितामी लगै खेलन्थ्या लक्ष्मण अधिकारीजी नेपालका तरिबठे अन्तर्राष्ट्रिय कबड्डी खेलाडी लगै हुन् भूतपूर्व। बहुत बहुत धन्यवाद लक्ष्मण अधिकारीजीलाई हुक्का चिलिमलाई सम्झिबर आफ्नो कोसेली पठाइदिया हुनाले। रे आजको कार्यक्रममी गीत पठाइबर सहयोग अद्द्या सबै गिदारा मित्रनलाई, देउडा साहित्यकार मित्रनलाई बहुत बहुत धन्यवाद। हुक्का चिलिमलाई सम्झिबर आफ्ना रचना पठाइदिया हुनाले। रे बाँकी मित्र रयाका मित्रका रचना आजि आउना कार्यक्रममी समेट्ला समेट्ला। सँगसँगै तमन लगै तति जाडीलाई लगै छाडिबर परखी गुदडो सुदडो ओढिबर लगै हुक्का चिलिमका सँगै बसिबर सुण्दिया हुनाले तमलाई लगै विशेष विशेष धन्यवाद दिबर भोल 8 बजिबर 10 मिनटसम्मैकीलाई छुट्टिनु पड्डे भयो। अन्तराम बिष्टजी तमलाई भौतै निका अछामका परेवाकी कुरडी सुणाउन्ना छन्, म भण्या बिदा भयौँ। नमस्कार।